डॉक्टर साहब से वो बहुत ज्ञान के बात हमने आयल बानी सीखे, जौना में के देखी यहाँ लोग सब आदमी बानी। ये हमारे परशुराम जी भी आयल बानी आज खान लेके, सिकंदर भाई, बहादुर भाई और डॉक्टर साहब के देखी तबीयत खराब के कारण माने हमनी के तो विकलांग हो गल बानी, यहाँ के विकलांग नहीं के, लेकिन हमनी जरूर विकलांग हो गल बानी। ताकि समाज में एगो गार्जियन बगैर समाज कितना निंदा दिखेला ये सब लोग के अंदाज बा, सब लोग जानता। ताई डॉक्टर साहब हमनी के समाज के बीच में आना जाना खाली बंद बा, जौना से कारण हमनी के पूरे समाज के प्रभाव जौन बा बहुत गलत पड़ रहा बा। आ हमनी के विकलांग हो गई बानी पैर रहते हुए भी, ताकि बिना गार्जियन के घर ना शोभे और बिना माँ के बछड़ा भी ना शोभेला। ऐसे ही जैसे गाय के बछड़ा भी ना रह पावेला या बछड़ा बिना माँ ना रह पावेली, बच्चे बिना माँ ना रह पावेली, ऐसे ही सेम हमनी के साथ हो गई बा कि हमनी के समाज में वो बहुत जानकार आदमी, बहुत कॉमेडी भी बोले वाला, बहुत चुटकुला भी बोले वाला और बहुत ज्ञान से अपना तरफ समाज के आकर्षित भी कर ले वाला। आज देखी यहाँ के पैर, देखी पैर के कारण आज यहाँ के आवागमन खाली बंद बा। ऐसे हमनी सब परिवार दुखी बानी। ऐसे सब कुछ दुखी रहते हुए भी आज यहाँ के हमनी आयल बानी भी, यहाँ के आनंद बानी। हमनियों देख के सुन के आनंद बानी। तो यहाँ के मुख से कुछ ज्ञान के बात रुआ सबे सुनी डॉक्टर साहब के मुखारबिन से। आदमी में इज्जत बा मिनिस्टर, जिला में इज्जत बा कलेक्टर, रोज पर इज्जत बा ये मास्टर, लव में इज्जत बा लेटर के, सर्विस में इज्जत बा क्वार्टर के, पढ़ाई में इज्जत बा ट्यूटर के, स्कूल में इज्जत बा टीचर के, चार्ज में इज्जत बा डॉक्टर के, प्रकाश में इज्जत बा जनरेटर के, खेती में इज्जत बा ट्रैक्टर के, समाज में इज्जत बा करेक्टर की। वाह।